नाज़िन मोरो जे एलिमेंट्री कॉलेज वेझो जवाबदार नौजवान मुख्तियार सोलंकी जो तशद्दुद थियल लाश फिटो करे फरार थी विया आहिनि। उन हवाले सां अपडेट करे रहियो आहे मेराठी जो रिपोर्टर अख्तर लगारी। जी अख्तर, छा तफ़सील आहिनि? जी, मोरो शहर के दर्स रोड ते एलिमेंट्री कॉलेज है जिते 22 साल नौजवान मुख्तियार अहमद सोलंकी जो लाश जो एलिमेंट्री कॉलेज के भरसा खुले मैदान से पियल हो, उनके ईंदड़ मानू दिसी उनकी सुञाणप करे अड़ो इतला संदस वारसन के दिनों वो। वारसन अड़ो इतला फौरी तौर मोरो पुलिस के दिनों वो। पुलिस वाक़े वारे हंध पहुंची लाश पंहिंजे तहवील में वठी मोरो अस्पताल आंदो है जिते पोस्टमार्टम कयो पियो वञे। हिन ते जेको लाश है उनके तशद थियल है, तशद करे बाद में उनके कत्ल कयो वियो आहे। जॾहिं त हुनजो जेको भाउ आहे मक़तूल जो इख्तियार सोलंकी, उनजो चवणु आहे त मुंहिंजो भाउ मेडिकल स्टोर ते कमु कंदो हो ऐं जेको राति घर कोन आयो हो ऐं असांजी ॾाढी पुछा कई पर हू न पहुतो। मोबाइल में नंबर बंदि हो। सुबुह जो असांखे संदसि लाश मिलियो आहे। हिननि चयो आहे त असां सां कंहिंजी का दुश्मनी न आहे। हीउ वाक़ियो कीअं पेश आयो आहे वो पुलिस फौरी तौर ते जवाबदारनि खे गिरफ़्तार करे केतिरे किरदार ते पहुचाए असां सां इंसाफ़ कयो वञे। जी अख्तर, जी मेहरबानी।